लोहरदगा, झारखंड, गांव आर्या, अगुवा बंधनी उराँव और कहरू उराँव, इनकी अगुवाई में आज सरहुल त्योहार, ख़द्दी त्योहार बहुत बेहतरीन और सुंदर तरीका से अपने झंडा के नीचे, अपने सरना झंडा के नीचे आके 18-18 घरों के सभी मिल के एक प्रेम और एक सुंदर विचार और भाव के साथ में आज अपने अपने घरों में झंडा का स्थापित कर रहे हैं। और ये जो कहरू उराँव है, कहरू उराँव बेहतरीन तरीका से बताते हुए समझा रहे हैं कि हमारा झंडे के नीचे जब हम लोग सभी लोग आएंगे और एक दूसरे को चाहेंगे, एक दूसरे को समझेंगे, हमारे झंडा को हम लोग समझेंगे, सरना को समझेंगे, अपने परिवार को समझेंगे, तो हमारा भी समझ विकसित होगा। और जब झंडे को इज्जत करेंगे, मान सम्मान करेंगे, घर में सुबह शाम प्रार्थना और विनती और उनका नाम लेते हुए घर में एक धर्मेस का ही वास और धर्मेस का ही दिव्य तरंग अगर चलता रहेगा, तो बहुत सारे जो दुष्विकार और दूषित हमारा जो समाज में हो चुका है, हाड़िया, दारू और उल्टा सीधा अनाप शनाप करने वाला जो आदत है, वो आदत से छुटकारा मिलेगा। तो आज जितने भी सरना में आ रहे हैं और सरना में आके झंडा वगैरह गाड़ी कर रहे हैं, उनके घर में दारू पीना, दारू बनाना सहजता से, आसानी से छूट रहा है। किसी को कहने और किसी को ज़्यादा समझाने की ज़रूरत नहीं, अपने आप छूटते जा रहे हैं। तो आज हम सभी लोगों को इस झंडे को समझना होगा और सभी को चिरा झंडा, सरना झंडा के अहमियत को समझते हुए उनके नीचे आना होगा। तो ये ऑडियो और वीडियो और ये जो दिखा रहे हैं, ये कैसा आपको प्रतीत हो रहा है, आपके विचार भाव में किस तरह से उत्पन्न हो रहा है, जरूर बताने का प्रयास करना। मैं इतना ही बोलकर अपनी बातों को समाप्त करता हूँ। जय धर्मेस। चाली नू पूजा पाठ मंजा, अब स्वयं होआ की इस्ताना चिनारी और एन्नेम दव लेखा अम्मे जे चिचकन पूँप खंजपा सिंदरी हुरमी चीजन पारी पारी चीज काना रई और गड़ते काना रई और नीम एन्नेम पूजा पाठ नन्ते रअके दव लेखा निम्है झंडा नू शक्ति तमाम तरह ही हुरमी चीज, धरती आयो ती हुरमी अर्जी बिनती नंजका रई। आगे नीम दव ती ई झंडन पार की अपन एड़पा नू स्वाता नीम गड़ना ही चूक ननके और एन्नेम दू भार नू अमके खटरा कि इन्ना ई झंडा गडरा, आ झंडा गडरा, आ शक्ति मंजा, ई शक्ति मंजा, मल बअना रई, इन्ना स्वयं चाला आयो, ओन हेद्दे अगर प्रार्थना मंजा, ओन हेद्दे ती महबा, होरमारी चाली चाली नू, कालर की इन्ना होरमारिन मन पुरन, इन्ना संकुलन, जे संतुलन उइयो, पद्दा खोप्पा निम्हैन, बअर की भी ई अड्डा नू और अर्जी बिनती मंजा, आंगे नीम दव ती काल के नीम पूजा पाठ, अपन एड़पा नू ननके और ई सरई पूंपन दव ती नीम एड़पा नू ईके और एकाम रई बिहनी काजी ओथोरना धसिर दव ती नीम नोड़के और दव लेखा नीम बिहनी काजी चाहके दव लेखा कुन्दो, दव लेखा निम्है सैस बरकत एड़पा पल्ले दव लेखा मनो। आंगे हुरमी ई अड्डा ती होअर की नीम दव ती काना चूक नना। और मारी जमोरी जय जय। चाला आयो, हे धरती बाबा, हे आदिशक्ति, निम्है चाली बली नू, एड़पा पल्ली नू, बरअर की निम्है चिचका, कमचका, बेदाचका, पूँप खंजपन, होरमा, आल ख़द्दम, मिलरार की, एमा केकरू, निमा गे, चिआ लिक्कादम, बरअर की, निम्है ख़ेक्खा करू, झुकार की, होअर की, हुनर मोख़र की, बछाबअर की, होरमी नाल टोंका नू, बेजा चाखा, बेसम चाजोम, उन्नोम मोख़ोम, निमन याद ननोम, सेवा ननोम, पूजा ननोम, बरना, लग्ना, पद्दा खोप्पा नू, उरी डहरे नू, चरियो कोंड़ा ता, मलदा चीजन, एम्है मइय्याँ, बरना, इजरा कोटंगा, दुख तकलीफन, निम्है गोर खसमा तरु ताड़अर की, ई पद्दा खोप्पन सुख शांति उइयर की, बरना, निम्है मइय्याँ, चरियो कोंड़ा ता लग्ना, निम्है गोर खसमा तरु ताड़अर की, मानो ख़द्दर गे दव दव धरम करम, जनम करम, आशीष दुआ, हे खेलता, जजंतु गे, चोक्का गे, बुद्धि तेंगा, निम्है पूँप खंजपन, उन्ना मोख़ा गे, खट्टा चिआ।